प्रभुरो आत्मा कत रच को, वत स्वतंत्र रच। भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 7मो हारीती देवेरी वातेउन ध्यान करते जावा। आंगे 7, 8 हारी मच जोको ये वातेउन वांचला। शास्त्र भाटार पलकार उंपरे लकणी लके। ओ शास्त्रेन दिनो जना देवेरो महिमा दिकायो। ऊ महिमा कम युगतुई मोशार मुंडो कतराई को झांकतो रे, जेरवास इस्राएल वाळ ओर मुंडेने आंकी ठेरान देख सके कोनी। मोतलाई जोको शास्त्र अतरा मोटो महिमाती आवतो, आत्मार महिमा उजी कतरा मोटो दचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, जूनो करार ग्रंथ मोशार उडिती इस्राएलेन देव दिनो। जूनो करारे मच जोको देवेर धर्मशास्त्रमेरी वाते आदमी कतरा पापेमा छ को, आदमी नासेमा छ को दिकाळताणी पापेर लार आवजोको सज्जा मौत कन मालम करतो। हर एक आदमी पापेर मौतेर सज्जा हेट छ कन जूनो करार केरो छे। मामूलीगा आदमीर गुण पापेती भरान छे। जेर वासुज देवेर मुणागे कुणसी आदमी सदा नियतदार कन वे सकेनी कन जूनो करार आचो मालम करो छे। आदमी पापी छे जेर वासुज मौतेरो सज्जा हेट छे। देवेर नियत कतरा पवित्र मोटो वेन छ को जूनो करारेमा आपणेन वळकाणी वेरो छे। देवेर प्रमाणमेर मुणागे कुणसी आदमी सदा हुबर सकेनी। धर्मशास्त्रमेर वडिती हर एक आदमी देवेर मुणागे दाव पान छ जकोज, मौतेर सजाने खेव जकोज, कुणसी काई परक छेनी। से पाप करन देवेर महिमाने न पावजूं जारे छे। देवे ढैंती धर्मशास्त्रमेन लाय जको मोशा सदा धर्मशास्त्रमेर वडिती नियतदार करन केरा सकेनी। धर्मशास्त्रमेन कुणी सदा पूर कर सकेनी। जेर वास से सदा देवेर मुणागे दाव पान छ जकोज। एर वडिती जूनो करार मौतेन कारण वजको सेवा वेगो। भाटार पलकार उंपरे 10 हकमे लकान छे। धर्मशास्त्रमा देवेर नियत पवित्र देवेर खातर छ जेर वासे ऊ महिमा छ जको धर्मशास्त्रमेमा काई कसूर छेनी। छ जको कसूर से आदमीमा छे। हरदे रकाडो, आपण से पाप करन पापेर वडिती आवजको सज्जा मौत कन मौतेर सज्जा हेटे आपण से छां कन धर्मशास्त्रम आवचो कळान केरी छे। धर्मशास्त्रमेन देव दिनो जेर वासे ऊ महिमा छ जकोज। देव दिनो जको धर्मशास्त्रमेन मोशा देवे ढैंती लेन आवतो र जना मोशार मुंडो कतराईको घणो झांको। हनु पक्कोई झांको जको मोशार मुंडेने इस्राएल जन देख सके कोनी। जेर वासु मोशा ओर मुंडेर उंपरे कपड़ा नाक लिदो। धर्मशास्त्रम आदमीने दाव किदो जेर नई दिकाळताणी येसु क्रिस्तु प्रभु ढैं चलारो छे। एक वातेमा केणो कतो तू पापी कन धर्मशास्त्रम आदमीने इंचकाऊ करछे। देवेरो कृपा, दया, येसु क्रिस्तुर वडिती आदमीओने लाभो जेर वासुज मौतेरो सज्जा हेट छ जको आदमीओ येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडे लारे शाश्वत जीवन पारछे। जूनो करारेर महिमाती नवो करारेर महिमा कतराईको मोटो वेन छे। जूनो करारेर महिमा कमती वेगो जना नवो करारेर महिमा कमती वेगो कोनी जूं घणो वेन छे। जूनो करारेती घणो महिमा छ जको नवो करारेर महिमार मुणागे जूनो करारेर महिमा काई छेनी जूंज। जूनो करार मौतेर सज्जान कारण वेन रतो, नवो करार आत्मार वडी छ जको वेन छे, शाश्वत जीवन द जको वेताणी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हंसो 9मो हारी। आदमीन सज्जा घाल जको चाल महिमाती भळन रतो, आदमीन सज्जा माईती छुड़ाव जको चाल उजी कतरा महिमाती भळन रछे। भाईबंदो, ये वातेर वडिती आदमीन सज्जा घाल जको चाल जूनो करार वडी छ जको, हनु छ जको, ये सज्जा हेटे से आदमी दाव पड़ान छे। जूनो करारेमा छ जको हकमे, नियमे, नियत, पवित्र, देवेर मोटपणेन दिकाडरो छे। जेर वासुज जूनो करार महिमाती छे। ऊज कोनी, जूनो करार रखवाळो छ जको येसु प्रभुने दिकाडरो छे। देव ओर कृपार वडितीज आदमीओन रखरो छे। एमा आपणो आचो काई सदा छेनी। कुण वतो येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन ओर भक्तिमा आवच को, पापेर जीवनेन छोड़ देताणी पवित्र वेन बंचच को, उंदेने येसु क्रिस्तुमा शाश्वत जीव फोगट लाभरो छे। एक रक्षणार वडितीज आदमी लोग से देवेर मुणाग नियतदार कन केरारे छे। रक्षणार कर्ता छ जको येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडे लारे हापण नियतदार कन बला मंगारे छा। रक्षणा कन कजोको देवेर कृपार वरमज, पण आच कामेर वडीती, धर्मेर वडीती रक्षणा कन कजोको आदमी लोकुन लाभेनी। ई रक्षण हापणेन देरवासु येसु क्रिस्तु प्रभु ओ कलवरी सिल्वामा हापण पापेर सज्जान पाड़ताणी हापण वासु मरगो। हनु मरगो जोको पवित्र येसुने मौत भांदन रकाडेरो वर वंगायो कोनी। जेरवासु प्रभु तीनमो दाड़े मौतेन जीतन उठो। हनु उठो जोको देव एक्याज एक देव, ऊज देव येसु। येसु एकलोज सारी जगेरो रखवाळो देव। स्वर्गलोकेन वाट येसु क्रिस्तु एकलोज। उजोगो वाट कन कजोको छेनी, उजोगो रखवाळो कन कजोको छेनी। येसु क्रिस्तुती एकवेन बंच जेने कुणसी सजा छेनी कन देवेरी वात केरी छे। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 10मो हारी। अबेर महिमा कतराईको मोटो वेगो, जेर वासे एरांगा रजोको महिमा झांकरो जको ती अब डगरगो। भाईबंदो, जूनो करारेर महिमा ती रतोई उ कमती वेतो गोजोको महिमा ती छे। ऊज नवो करारेरो महिमा काटो हुबरेन रचे। उ आचो छ जोको नवो करारेमा देव ओर कृपार वडीती सजार हेट छ जोको आदमी लोकुने रकेर वासु येसु क्रिस्तुने जगेन मेलो। महिमा छ जोको देवेर राज्यमा हर घड़ी रेर नसीब येसु क्रिस्तु प्रभुमा आदमी लोकुन लाभो छे। रोमार उतरम 3मो हंसो 20मो हारीती 22मो हारी ताणु। धर्मशास्त्रमेर नाई चाले जेर कारण कोई देवेर मुणागे नियतदार वेनी। धर्मशास्त्र करजोको कांई कतो आदमी पाप किदो कन उ दकाळ छे। हन रजना देव आदमीने ओती राजी करजोको वाट उ अबे मालम कर दिनो। वन धर्मेती कांई काम छेनी। हनु कन धर्मशास्त्रन भक्तिदार गवाही दिने। जन येसु क्रिस्तुने विश्वास करेर कारणे देवेती राजी वेरे छे। क्रिस्तुन नमजोको सेने देव ओती राजी करलेरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे के खबरी उने धर्मशास्त्रमेर कामेर वडीती नियतदार वेंजोको आदमी येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडेर लारे देवेर नियत कन कजोको आदमीन लाभरो छे। जूनो करारेर महिमा कमती वेतो जायरो रतो, नवो करारेर महिमा काटो हुबरेन रचे। ईज आचो छजोको महिमा, ईज शाश्वत वेन छजोको। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हंसो 11मो हारी। थोड़ा दाड़ रजेमाज महिमा रतो, शाश्वत दाड़ुमा रजेमा उजी कतरा महिमा रचोको। भाईबंदो, जूनो करारेने अतरा वकत कन कजोको छे, ऊज नवो करारेने अतरा वकत कन कजोको कांई छेनी। नवो करार शाश्वत जीव वेताणी छे, हर घड़ी हुबरेन छजोको वेताणी छे। जेर वासुज नवो करार आयोजेर पछे जूनो करारेने जोर कमती वेगो। जूनो करार छांडी रतो, नवो करार कांई को सासो स्वरूप वेताणी छे। सासो स्वरूप वेन छजोको येसु क्रिस्तु आयोजेर पछे जूनो करारेती कांई काम छेनी। येसु प्रभु बोधा किजोको खबरी उमा सदा हनुज केलायो। लूका राज खबर 5मो हंसो 36, 37मो हारी। ऊ उंदेती एक साटवाना को, कुंकतो कोई जूने लत्ताने नवो लत्ता थिंकली देनी, दत्तो नवो लत्ता वन फाणाके। अतराज कोनी, नवो मायंती काड़जोको टोकड़ा जूनेती भळेनी। कोई जून तित्तीमा नवो अंगुरेर रस घालेनी, घालतो नवो रस जून तित्तीन फाणाके, रस रड़जा, तित्ती फाड़जा। भाईबंदो, ये खबरेर वडीती जूनो करारेरन नवो करारेर वच्चे कतरा परक छको हापण वळकाणी करले वासु। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 12-13 हारी। हमार माय ई भरोसा छे, जेर वास हम घण हिमतेती छां। ओर मुंडे पर रजोको वजाळो कम येन न दकाव जुं जायर, जन नी देख जुं मोशा कपड़ाती ओर मुंडो बुरलिदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मोशा सीनाई दड़ियार उंपर गोजना देव छजोको यहोवा ओर हातेती लको जोको धर्मशास्त्रमेने मोशान दिनो। देव छजोको प्रभु दी भाटार पलकार उंपरे धर्मशास्त्रमेन लकन इस्राएल वासु दिनो। इस्राएल जन से धर्मशास्त्रमा लकान छजो उंदर जीवणो आचो रेणो कन रक्षणा पावणो कन देवेर सोच। लपण धर्मशास्त्रमेर नाई जन चालन ओर हकमेन मानताणी नियतदार वेन बंचणो कन एक सदा केलदे कोनी, एक सदा सोंचे कोनी, एक सदा चाले कोनी। जेर वासुज धर्मशास्त्रमेर नाई इस्राएल्युल नेव पावणो। मोशा सीनै दड़ियार उंपरे देवेर अंगणेमा रजनाज गटलार हेट रजोको इस्राएल जन से देवेर धर्मशास्त्रमा छजोको दी हकमेने माने कोनी जु तपगे। देव छजोको यहोवा तपन उज्जोको देव उंदेन रेर छेनी कन कजोको अगडियार हकम। कुणसी मूर्ति उने घडलेर छेनी, उंदेन धोकेर छेनी कन कजोको दिमो हकम। ये दोई हकमे ये जन से सदा लंगे। मोशार धर्मशास्त्रम भारी कठिन छ जोको, जरूर छ जोको, बदलायेनी जोको। मोशा सदा को, म कतराई को छम कन धुजरो छु कन को। धर्मशास्त्रमेन लंगेरो सासी कतराई को मोटो कसूर वेतानी छे। गटला उतरन जल्दी हटो जो कन देव मोशाती को। घणमेसी मोशा रजनाज इस्राएल जन से किजोको पाप काई को मोशा मालम करलिदो। जेर वासुज इस्राएल समाजमेर वच्चे पवित्र छ जोको देवेर धर्मशास्त्रमेने कतो वो दोई भाटार पलकाउन लेन आयो कोनी जु वेगो। धर्मशास्त्रमेने लंगेरो कतो मौतेर सजाने व्यारी वेरोज कन मोशा इस्राएलीलेर पापीउर वच्चे देवेर धर्मशास्त्रमेने लेन आयो कोनी। कनावतो ये धर्मशास्त्रमेन लंगन मूर्तिउन करलेताणी धोकेरो सरू किदे को, धोके को, जनाज मोशा उंदेर उंपर रीस करताणी ओर हाते म र जोको दोई भाटार पलकाउन फोड़नाको। फराटो मोशा देवेर आंगणे मा दडिया चढन गो। इस्राएल से पाप करन छ जेर वासे उंदेर उंपरे दया मेर दिकाळ बापू कन देवेन नौरा किदो, विनती किदो। जना देव ओर विनतीन सांभळन फर उज्जेक वकत दिनो। फरहाटो देव दी भाटार पलकाउन दिनो। देव सासीज कृपा मेरे वाळो कन दया दिकाळे वाळो छ कन मोशा ग्रहण किदो। धर्मशास्त्रमेर ठांसेर भाग काई कतो दर्शनेर डेरा मा भोगनेर उडिती इस्राएल जन से देवेर ढेई आवणो कन कजोको। लोईन रड जो पाप मेट वेनी कन देवेर धर्मशास्त्रे मा आचो लकान छे। पवित्र छेनी जो कुणी सदा देवेन देख सकेनी। पवित्र छ जोको देवेर आंगणे मा आदमी लोग कुकन जावणो को देव वाट दिकाळन छे। देवेर आंगणे मा छ जोको मोशार मुंडो झांकतो छे। देव फरन उन दिनो जोको दी भाटार पलकाउने मोशा लेन आयो। भाईबंदो, धर्मशास्त्रमेर वडिती कुणसी आदमी सदा नियतदार वे सकेनी। देव ओर कृपार वडितीज ये भोगनेर चालेने धर्मशास्त्रे मा रकाड मेलो छे। जगेर पाप पाळलेन जारो जोको देवेर गोरलीर पिल्ला छ जोको येसु क्रिस्तुर म्वात वाटो उटेर लारे देवेरो कृपा कसेको छो को आदमी लोकुन वळकाणी वो। धर्मशास्त्रमेर वडी छ जोको नियत कोनी, पण येसु क्रिस्तु मा हापण रकाडन जोको विश्वासमेर वडितीज नियतदार कन कजोको हापण वेरे छा। पौलु सदा येसु मा विश्वास रकाडेर वडितीज नियतदारेर नाई बदलावणी वो जो पौलु गवाही बोलरो छे। मोशार मुंडो झांकरो जेर वासे जन वोर मुंडो देख सके कोनी। जुनो करार महिमा छ जोकोज, लपण उ महिमा कमती वेगो जोको। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 14मो हारी। सासीज उंदेर दल बुरमेलो छे। अबिती सदा जुनो करार किताब वो वांचा जना उंदेर दल्ले परे ऊज कपड़ा बुरन रछे। एक आदमी क्रिस्तुर साम फरतो ओर कपड़ा निकळ जावे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ये वातेर वडिती इस्राएलेर दल बुरान छे। उंदेर आंकी आंधार वेताणी छे। देवेर जन छ जोको इस्राएलेर दल्लेर उंपर छ जोको कपड़ाने, मोशार मुंडेर उंपर छ जोको कपड़ाने दिकाडरो छे। नियतेर वासु येसु क्रिस्तु प्रभु धर्मशास्त्रमेने पूरो करन छ कन अबे लगु इस्राएल्युल ये सत्यने ग्रहण किदे कोनी जुन छे। कुण वतो येसु क्रिस्तु मा विश्वास रकाडेनी जुन छ को उंदेर आत्मार आंकी निकळी कोनी जुन हनु छ कन देवेर वात बोधा कररो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 15मो हारी। आज सदा वो मोशार शास्त्र हर एक हप्ता वांच जना कपड़ा उंदेर दल्लेन बुरमेलो छे। भाईबंदो, धर्मशास्त्रमेने वांचरे जोको इस्राएल जन येसु क्रिस्तु मा धर्मशास्त्रम पूरो वेगो कन नियतेर कारणे येसु क्रिस्तु मा धर्मशास्त्रम मारदेन छ कन वो ग्रहण किदे कोनी जुन छे। धर्मशास्त्रमेर नाई चालताणी धर्मशास्त्रमेर नाई देवेर नियतेन पावाचा कन कजोको सोंचे मा उजी इस्राएल जन छे। लपण उंपर दिकाव जोको कामेउर वडिती देवेर खातर आव जुन रेरो नकाम दांड वेन छ कन कजोको सत्यने वो वळकेनी जुन छे। धर्मशास्त्रमेने दाड़ी ये परखते वांचते धर्मशास्त्रम काई केरी छ को इस्राएल्युल वळकेनी जुन छे। अंधारो बेअक्कल कन उजी उंदेने कळो कोनी जुन छे। सत्यरो साई वेवाळो सेन रखवाळो छ जोको येसु क्रिस्तुने वो वळकाणी किदे कोनी जुन छे। जेर वासुज उंदेर मुंडेर उंपरे कपड़ा छे। अब्राहमेर वलादे वाळ कन गराती केवाळ इस्राएल जन अब्राहमेन छ जोको विश्वास उंदे मा छेनी जुन छे। वो काई को जीवड़ार वडिती अब्राहमेर वलादे वाळ कन, लपण आत्मार वडिती वो अपवाद छे जको सैतानेर वलादेवाळ विन छे। जेर वासु प्रभु केरो छे, योहानेर आच खबर 5मो हस्सो 39, 40मो हारी, 46, 47मो हारी मा लखमेले जको वातेमा तमेन शाश्वत जीव छ कन केलेन फेर फेरन देखरे छो। वोज मार कारण गवाही देरे छे। पण जीव लेलेने तम मार ढें आवोनी। 46मो हारी, ऊ मार कारण लखो, जेर वास तम मोशाने विश्वास किदे वोतो, मन सदा विश्वास करो छो। तम ऊ लखो जेने न विश्वास किदे तो, मार वात कूं विश्वास करो छो कन को। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातेउने धर्मशास्त्रमेने दाड़ी वांचते धर्मशास्त्रम दिकाड़रो जको येसु क्रिस्तु प्रभु ढें इस्राएल जन न आव जूं छे। येसु क्रिस्तुने दिकाड़रो जको धर्मशास्त्रमेने पकड़िताणी येसु क्रिस्तुने यूदुल छेटी करन शाश्वतमेर जीवने न पाव जूं सरापेर हेटे छे, सजार हेटे छे। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 16मो हारी, ग्रंथेमा कजूं मोशा प्रभुर साम फरो जना ऊ कपड़ा काणाके। भाईबंदो, यूदुलेर दल उजी कठिन वेन रजेर वासे, वो उजी येसु देवेने उंदे रखवाळेर नाई माने कोनी जूं पापेर सांकळे उती बंधान छे। येसु क्रिस्तुने वो विश्वास किदे कोनी जेर वासे उंदेर दल्लेर उंपर छ जको कपड़ा हनु छे। दल ढोको देवाळो, वो रोगेती छ जको मतमेर भक्ति कन क जको कपड़ार हेटे यूदुल उजी हनु छे। कनावतो उंदे ढोका मांयती पापे मांयती हाटो आताणी येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़ जको जनाज वो शाश्वत जीवन पावछे। अपोस्तलेर काम 15मो हस्सो 8-9 हारी, उजी दल्लेन वळकमेले जको देव हापड़ीन दिनो जूं उंदिन सदा पवित्र आत्मान देन उंदेर कारण गवाही दिनो। उंदेर दल्लेने विश्वासती पवित्र करन हापड़ीनन उंदिन कुणसी परक किदो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पेतरु भक्तिदार यूदुलेती किदो जको वाते ये, कनावतो परल जन रक्षणा पान संगमेमा भळरे जको, येन दिटी जको यूदुल उंदेने वरसेनी जूं वेगे। जना पेतरु देवेर खातर कांई छ को यूदुलेने आचो कळान आव जूं मालम किदो। यूदुल वतोय, परल जन रतोय, रक्षणा पावणो कतो येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाड़नो। ये रक्षणार बारेमा यूदुल कन परल जन कन कांई सदा परक छेनी। ये सत्यने यूदुल उजी ग्रहण किदे कोनी जूं छे। कनावतो इस्राएल्युल उज्जुको दल लेन येसुर साम फर जको, येसु प्रभुनज देव कन मानलिताणी विश्वास रकाड़ जको, जनाज उंदेर दल्लेर उंपर छ जको कपड़ा डगर जावछे। जना वो शाश्वत जीवन पावछे। रक्षणा पायेन वाट येसुमा विश्वास रकाड़ेरोज। 2मो कोरिन्थीर उतरम 3मो हस्सो 17मो हारी, अत प्रभु कतो आत्मा, प्रभुर आत्मा कत र जको वत स्वतंत्र रछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पापेर कारणे, नियतेर कारणे, नेवेर कारणे पवित्र आत्माज आदमीउन वपावछे। पवित्र आत्मार वडीती यूदुलेर दल्लेर उंपर छ जको कपड़ा निकळन वो येसुन रखवाळेर नाई अंगीकार करलेन वकत छे। प्रभु एकलोज, आत्मा एकलोज, देव एकलोज। पवित्र आत्मा पापी छ जको आदमीने येसु क्रिस्तु प्रभु ढें चलावछे। रक्षणा पायेन वाट येसुमा विश्वास रकाड़ेरोज। उज्जुको वाट कन क जको आदमी लोकुन छेनी। ये वाटेमा तू आवस्तोज तार जीवनो बदलावणी वछे। तू नवो वेची, तार पापेर सोच, खराब चाल से सदा बदलावणी वेताणी नवो आदमी वेन आचो पवित्रती, आचो असिजती बंचेन वकत छे। हनु असिजेरो जीवनो बंचनो कन तू आशा करस तो अब्बज ये वक्ते प्रे येसु देवेमा विश्वास रकाड़। येसु देवेमा विश्वास रकाड़न तू बंचेर लारज देवेर भरपूरो शांतिने समाधानने पायेची। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको आजेर दाड़ोज येसु देवेमा विश्वास रकाड़ाचा कन करार करले जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।